नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना के चैनल से रउआ सभे के स्वागत करतानी, अभिनंदन करतानी, प्रणाम करतानी। पुस्तक चर्चा सत्र में आज हमरा बिरी जौन पुस्तक बा हमहू बानी, साझा काव्य संकलन, संपादक डॉक्टर संध्या सिन्हा सूफी, सह संपादक वीणा पांडे भारती जी। प्रकाशन वर्ष 2020 और प्रकाशन संस्थान सर्वभाषा ट्रस्ट, नई दिल्ली। अगर एक लाइन में हमहू बानी के विषय में कुछ कहे के होखे तो हम ये कह सकीले कि हमहू बानी के बहाने नारी चेतना के सुर संपादक द्वय भोजपुरी साहित्य जगत के सोझा परोस ले जे भोजपुरी संस्कृति आ भोजपुरियत के कान्ही पर ढोवत, जोगावत, संचत, संवारत आजुले यहाँ तक लेके आइल बा आ अपना रीति संस्कार पीढ़ी दर पीढ़ी चौपावल। बाकी भोजपुरी साहित्य जगत में वही मेहरारून के उपस्थिति बहुते कम बा। स्वतंत्रता का पहले नाही के बराबर मिलेला। बाकी जैसे देश स्वतंत्र भई लड़की पढ़े लिखे लगनी सन तो साहित्य रचे लिखे लगनी। आज भोजपुरी साहित्य में महिला रचनाकार लोग अपना जबर उपस्थिति का संगे बाणी। फिर चाहे गद्य लेखन होखे, पद्य लेखन होखे, कविता, गीत, गजल लेखन होखे, महिला रचनाकार लोग के रचना जरूर मिलेला। डॉक्टर संध्या सिन्हा जी सह संपादक वीणा पांडे भारती जी के साझा काव्य संकलन हमहू बानी यही के एगो बरियार प्रयास बा, जहां वो 15 गो महिला रचनाकार लोग के गीत, गजल आ कविता के सहेजले बानी। यह साझा संकलन हमहू बानी में कुछ चर्चित महिला रचनाकार लोग के उपस्थिति साझा संकलन के पठनीय बना रहल बा। कुछ नया रचनाकार लोग के से सरोकार करावत विदुषी संपादक द्वय भोजपुरी माई के अचरा में यह काव्य संकलन के रूप में खोइछा डल्ले बानी, जवन सराहे जोग बा। अजगो मेहरारून का हिस्सा पीरा दर्द से भरले बा। ये अवसरहा देखा जाला कवियत्री लोग के रचना में। इहो संग्रह इससे बाचल नहीं थे। इहो नारी के दर्द के स्वर दियाइल बाटे। ममता सिंह जी के रचना कैसे बताई में देखल जाओ। कैसे बताई जिंदगानी कैसे बीतल, हम बानी आज तई ओई ठाई ठमकल। जोसना अस्थाना जी कह रहल बानी, राखब मुंह बंद कबले सब सहते जाए, बाटी दर्द जियरा बहुते तपल बा, साज पूछी तो जिंदगी नाजुक गजल बा। पद्मा मिश्रा जी अपना रचना औरत में लिख रहल बानी, गरम पतीला से उठत भाप धुंधला कर देवेले सब कुछ, आखिन में धुआं के जलन बा कि आसमान के नमी। निवेदिता श्रीवास्तव जी अपने रचना में कही रहल बानी, सिसकत बीतल जाला हमारी उमरिया, कैसे बिताएब हम अपनी जवनिया। माधवी उपाध्याय जी के रचना मेहरारून के सगरी दशा दिशा दिखाई दे रहल बा। जिंदगी भर दुख हम सहत बानी, तबो न कबहू उठ हम कहनी, हंसत रहनी तबो हड़ताल हो। आज हम सुनावत बानी औरत के हाल हो, आज हम सुनावत बानी औरत के हाल हो। ये साझा संकलन में मेहरारून के दर्द पर कवियत्री लोग के लेखनी खूबे चलल बा। तो ऐसा नइखे कि और कुली चीजुयन के अनदेखी भइल बा। ये संग्रह में माई सरस्वती और दुर्गा के वंदना तब बा, संगही लौकिक माई बिटिया के रिश्तों पर खूब लिखाइल बा। देखल जाओ, माई के चांद रही, बाबा के सूरज, सखियन के हम रही सबसे दुलरिया। माई के देहरी
किरण सिन्हा जी के लेखनी से रल हई। भाई देखी किरण सिन्हा जी कह रहल बानी, ना जननी तोर पीर रे माई। डॉक्टर रजनी रंजन जी माई के जीवतिया के बहाने लौकिक माई पर अपन लेखनी चलौले बानी। माई बेटा बेटी बदे कितना त्याग करे, बूझे आज पीढ़ी कहाँ तीजो त्योहार के। ऋतु गीतन के लेके औरत के मन हमेशा ऋतु गीतन के लेके औरत के मन हमेशा संजीदा रहल बाटे। इहो संकलन ऐसे अछूता नहीं थे। यहाँ कजरी, बसंत गीत, होरी गीत जैसन गीतन के झांकी नीमन से सजल बा। एगो दूगो बानकी देखे जोग बा। रिमझिम सावन जे बरसेला, मनवा झूम झूम हरसेला। रिमझिम सावन माधवी उपाध्याय जी के रचना। बहे लागल फागुनी बयार सखी हो, बीरज में आइल बाटे होली के बहार सखी हो। निवेदिता श्रीवास्तव जी के रचना। चलल पुरवैया छाइल बदरिया, तजियरा में नाचे लागल मोर हे सखी। कजरी किरण सिंह जी के। वैश्विक महामारी कोरोना पर एक कालखंड में सभी रचनाकार लोग कुछ न कुछ लिखले ही बा। तो भला ई संकलन एकरा से कैसे बाचत? यूं रचनाकार लोग के लेखनी से कोरोना और दौर के मजदूरन के पलायन भा नौकरिहन के नौकरी छुटला के बाद के स्थिति पर चलल बा और दर्द उकेरल गईल बा। ये संग्रह के संपादक संध्या सिन्हा जी के रचना देखी। चल धनी अब देशवा के ओरिया, लोर पोछ रोव जनी बांधा अब बोरिया। बिटियन पर एक घड़ी खूब लिखा रहल बा। डॉक्टर संध्या सिन्हा जी के लेखनी बिटियन के दर्द नीमन से उकेरले बाणी। सबसे बड़ सांस त ई बाकी दोनों ही ठिकाना पर दरके ले टूटे ले आ सिसके ले बेटिए। भगजोगिनी के खिड़की से मथेला रचना से पक्ति रहल है। बेटियन के चिंता में बीना पांडे भारती जी कम परेशान नहीं थी। उस सीख सीख में दुनियादारी के बाद समझा रहल बानी। देहरी से निकलल बाड़ू चलिया संभार के, डेगे डेगे कंकड़ पत्थर नीक से निहार के। सरोज सिंह के लेखनी सामाजिक भेदभाव के लेके हमेशा मुखर रहले। मेहरारून के दर्द उकेरे के बात होखे, बा घर के बूढ़ पुरानिन के दर्द के सबके सोझा ले आवे के बात होके, बहुत जीवंतता के संगे राखे में उनका महारत हासिल बा। बिसुखी गैया के बहाने घर परिवार में बूढ़ पुरानियन के स्थिति पर उनकर नजर गंभीराहे पड़ल बा। दूध के धार जब देह में लागेला सूखे और थन ओकरा लागेला सिकुड़े, तब वो बेदखल हो जाले अपने ही परिवार से। हिमखोह में छुपल बा मथेला में डॉक्टर मधुबाला सिन्हा जी गंगा माई के सुमिरत लोक कल्याण के बात कर रहल बानी। जीवन दायिनी गंगा खातिर उनकर उद्गार, जीवन दायिनी मातु ई है सगरे बात ही पसरल बा। हे मां गंगे अमृत बरसाद, जीवन पापी ई भइल बा। ये संग्रह अपना भीतरी ढेर कुछ से मटले बा, जो पढ़निहार लोग खातिर संस्कृति, संस्कार, प्रकृति के नेह छो आ सामाजिक विकृतियन के बातें उकेरत डॉक्टर संध्या सिन्हा जी के अनथक प्रयास आ वीणा पांडे भारती जी के सराहे जो प्रयास से एगो थाती बन पड़ल बा। सबेले नीमन मूल्यांकन हमेशा पढ़वैया लोग करेलन। तो हमारा विश्वास बा कि एहू संग्रह हमहू बानी के भोजपुरी साहित्य जगत के नेह जरूर भेटाई। मंगल का यही मंगल कामना के संगे सभे रचनाकार लोग के संगे संगे संपादक डॉक्टर संध्या सिन्हा जी और वीणा पांडे भारती जी की बेर बेर बधाई या शुभकामना। एकरा संगही हम आजू के पुस्तक चर्चा सत्र के विराम देतानी। जय भोजपुरी।